الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا وشفيعنا ونبينا ومولانا وملجأنا وهادينا ومهدينا سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله صلى الله تعالى عليه وعلى آله وأصحابه وأزواجه وذرياته وأهل بيته أجمعين أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في كلامه القديم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم لقد من الله على المؤمنين إذ بعث فيهم رسولا من أنفسهم يتلو عليهم آياته ويزكيهم ويعلمهم الكتاب والحكمة وإن كانوا من قبل لفي ضلال مبين صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الكريم الأمين ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل وسلم وبارك على سيدنا ونبينا محمد وآله وأصحابه أجمعين वाजिब एहतराम मुअज़्ज़ज़ सामईन इकराम बिरादरान इस्लाम अजीज दोस्तों मुसलमान भाइयों इन मुतबर्रक महफिल में मूं आवाज अॻियां क़ुरान करीम जी आयत सगोरी तिलावत कई आहे जंहिंजे बारे में चंद गुज़ारिशूं अर्ज़ रखंदुसि अल्लाह ताला खां दुआ आहे अल्लाह ताला तव्हां असांजी हाज़िरी क़बूल फरमाए। मोहतरम जनाब मौलाना गुलाम शबीर ताहिरी साहब इन बाबरकत महफिल में अचण जे लाइ मूंखे दावत ॾिनी अल्लाह ताला शिरकत जी तौफ़ीक़ नसीब फरमाई आहे। मूंखां अॻ में अवां हज़रत मौलाना खलीफ़ा मोहम्मद हसन साहब खां ख़िताब ॿुधी रहिया हुआ। मूंखे अचण में यकीनन कुझु देरि थी हूंदी मथां इशा जे नमाज़ जो टाइम बि आहे ऐं इख़्तिसार सां चंद गुज़ारिश अर्ज़ करे इजाज़त वठबी वरी ॿिए प्रोग्राम में भी शिरकत करनी है। मूंसां गॾिजी मोहब्बत सां मां दुरूद शरीफ़ पढ़ंदो तां तिलावत कयल आयत जो तर्जुमो करे ऐं उन खां बाद में जेके ॻाल्हियूं अल्लाह ताला मूंखां चवरायूं अवां जे अॻियां पेश कंदुसि। मोहब्बत ऐं बुलंद आवाज़ सां पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या
वसल्लम अलैका या सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अल्लाह ताला तेरे पाक कलाम में इरशाद फरमाए लक़द मन्नल्लाहु अलल मुअमिनीना इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यत्लू अलैहिम आयातिही व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमह व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी दलालिम मुबीन। अल्लाह ताला फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुअमिनीन, ताकि एहसान फरमायो अल्लाह ताला मोमिनन जे मथा इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम, थोरो अल्लाह एहसान इहो फरमायो जो अज़मत वारो रसूल उन्हनि मजा उन्हनि में मबऊस फरमायाई मोकिलियाई यत्लू अलैहिम आयातिही, उन अज़मत वारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बेसत जो मक़सद इहो आहे त उन्हनि जे मथां अल्लाह जो आयत तिलावत फरमाईंदो वयुज़क्कीहिम, उन्हनि जे अंदर जो तज़कियो फरमाईंदो पाक फरमाईंदो वयुअल्लिमुहुमुल किताब वल हिकमह, उन्हनि खे किताब ऐं हिकमत अहकाम बि सेखारींदो व इन कानू मिन क़ब्लु लफ़ी दलालिम मुबीन, पहिरियां खुलियल गुमराहीअ में हुआ पुजरे अल्लाह ताला अज़मत वारो रसूल मोकिलियो त सभिनी खे अल्लाह हिदायत जो रस्तो ॿुधायो। सरासरी तौर आयत जो तर्जुमो इहो आहे, इन आयत में अल्लाह ताला तव्हां असां मोमिननि खे अहले ईमान खे पंहिंजो थोरो ॼाणाईंदे फरमायो त मोमिननि जे मथां मां रब जो एहसान आहे, मोमिननि जे मथां थोरो आहे। अज़मत वारो रसूल अल्लाह अता फरमायो, हुज़ूर जी बेइज़्ज़त अहले ईमान जे मथां अल्लाह जो एहसान आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अचणु मोमिननि जे मथां अल्लाह जो थोरो आहे। हुज़ूर जी आमद मोमिननि जे मथां अल्लाह ताला जो एहसान आहे। अल्लाह फरमायो अलल मुमिनीन मन्नल्लाहु अलल मुमिनीन, मोमिननि जे मथां मां रब जो थोरो आहे। हुज़ूर आया त मुस्तफ़ा जी आमद ईमान वारनि जे मथां अल्लाह जो थोरो आहे। अल्लाह ताला ॻाल्हि खे क्लियर फरमायो त मोमिननि ते मां रब जो एहसान ऐं थोरो आहे। हाणे जेको हुज़ूर जे आमद खे, नबी करीम अलैहिस्सलाम जे अचण खे, हुज़ूर जे विलादत खे, हुज़ूर जे मीलाद खे, हुज़ूर जे बेइज़्ज़त खे अल्लाह जो पंहिंजे मथां थोरो सम्झे थो उहो यकीनन मोमिन आहे। ऐं जेको हुज़ूर जे अचण खे पंहिंजे मथां अल्लाह जो एहसान ऐं थोरो नथो तस्लीम करे, पक सम्झो उहो मोमिन कोन्हे को, उहो पको बेईमान आहे। मोमिन उहो ई आहे जेको हुज़ूर जे अचण खे पंहिंजे मथां अल्लाह जो थोरो एहसान सम्झंदो आहे। तव्हां असां अल्लाह जो एहसान मञूं था, तस्लीम था कयूं, इक़रार था कयूं, इन ॻाल्हि खे मञूं था त हुज़ूर आया असांजे मथां रब जो एहसान आहे। तॾहिं त अल्लाह जे उन एहसान खे थोरे खे ॻाइण जे लाइ मीलाद पाक जूं महफ़िलूं क़ाइमु कंदा आहिनि। सुवाल ही आहे त अल्लाह ताला क़ुरान करीम में
तव्हां असांखे एहसान करे ॼाणाइण खां मना फरमाई आहे, महिरबानी करे ॼाणाइण खां मना फरमाई आहे, थोरो करे वरी ॿुधाइण खां मना फरमाई। अलाह फरमायो न ॿुधायो, कहते तव्हां महिरबानी कयो था, एहसान कयो था, थोरो कयो था, ॿुधायो ई न। जे अवां ॿुधाईंदो तव्हांजो थोरो ख़तम, एहसान ख़तम, महिरबानी ख़तम, उनजो अजुर ख़तम, सवाब उनजो ख़तम थी वेंदो। अगर पंहिंजे दोरनि खे, सदक़ात खे, ख़ैरात खे, एहसानात खे, महिरबानियुनि खे, उन्हनि जे अजुर खे, सवाब खे अवां बरक़रार रखणु चाहियो था त जंहिं ते तव्हां महिरबानी कई, एहसान कयो, ॼाणाए न, ॿुधाए न। गरीब फाथल हो, मुसीबत में 1000 रुपया ॾेई तव्हां हुनजी मदद कई, 2 ॾींहंनि गुज़रण खां पोइ हुनजे मथां तव्हां थोरो ॼाणाईंदा वठो, हुनखे चवंदा 5 माण्हुनि जे मुंहं ते फलाणो ॾींहुं विसरी वियो आहे तोखां, फाथल हुई मां तुंहिंजी मदद कई, 1000 रुपया मां तोखे ॾिनो हो, मुंहिंजा एहसान यादि कर। अल्लाह ताला फरमायो महिरबानी त बराबरि तूं हुनजे मथां कई, पर हाणे तूं ॼाणाई, ॿुधाई, तंहिंजे करे तुम्हारी महिरबानी बि ख़तम, अजुर बि ख़तम, सवाब बि ख़तम थी वियो। ॾाढा सुभान अल्लाह चओ। असां वटि मुआशिरे में इहा बुराई आहे, केरु कंहिंजे मथां एहसान कंदो, दुनिया में ॾंढोरो पेटींदो, सभिनी खे ॿुधाईंदो, महले में पाड़े में ग़रीबो मां ॾिनो मां सॼी यार मुंहिंजा एहसान ई विसारे छॾियईं। भला उहो ग़रीब जॾहिं ॿुधंदो, 2-5 माण्हुनि जे अॻियां हुनखे अज़ियत थींदी, तकलीफ़ थींदी, दिलि आज़ारी थींदी, यार हिन खां सुठो हो एहसान करे ई न, थोरो करे ई न, महिरबानी करे ई न, पर जेकॾहिं कई अथई त ॿुधाए छो थो। माण्हूअ खे बुरो लॻंदो आहे, दिलि आज़ारी थींदी आहे, दिलि आज़ारी कंहिंजी न कयो, चओ सुभान अल्लाह। कंहिं मुस्लमान जी अल्लाह इजाज़त नथो ॾे त तव्हां दिलि आज़ारी कयो, थोरो कयो अथई, हाणे हुनखे दिलि खे दुख आहे न। अल्लाह ताला क़ुरान करीम में इरशाद फरमायो, ला तुबतिलू सदक़ातिकुम बिल मन वल अज़ा, अज़ियत ॾेई, तकलीफ़ ॾेई, एहसान ॿुधाए ॼाणाए, थोरा ॼाणाए, तव्हां पंहिंजे सदक़नि खे, ख़ैरातुनि खे, एहसाननि खे बातिल न कयो। जेकर अवां ॿुधाईंदो, थोरो ॼाणाई, एहसान ख़तम, ॿिए जी दिलि आज़ारी थी, एहसान ख़तम, सवाब बि कोन मिलंदो, अजुर बि कोन मिलंदो, जहिड़ो कयुई तहिड़ो न कयुई। जेकर एहसान, थोरो सदको, ख़ैरात पंहिंजी बचाइण चाहियो था, उनजे अजुर खे, सवाब खे बरक़रार रखणु चाहियो था, त ॿुधायो न, दिलि आज़ारियूं न कयो, पोइ तव्हांखे सवाब मिलंदो। हाणे सवाल ही आहे, अल्लाह असांखे फरमायो थोरो कयो था, ॼाणायो न, एहसान कयो था, ॼाणायो न, सदको ख़ैरात कयो था, ॼाणायो न, ॿुधायो ई न, एहसान न ॼाणायो। मौला असांखे त तो मना फरमाई त महिरबानी थोरा करे ॼाणायो न, पर तो रब वरी थोरो करे वरी क़ुरान में फरमाई त मुंहिंजो थोरो थोरो समझो था त ॾाढा सुभान अल्लाह चओ। मौला असांखे तो मना फरमाई, ला तुब्तिलू सदक़ातिकुम बिल मन वल अज़ा, एहसान करे, एहसान ॼाणाए, थोरा ॼाणाए, अज़ियत ॾेई, दिलि आज़ारी करे, पंहिंजे सदक़ात खे, एहसानात खे, ख़ैरात खे, महिरबानी खे बातिल न कयो। असांखे फरमाई त थोरो ॿुधायो ई न, महिरबानी ॿुधायो ई न, ऐं पाण महिरबानी कई त वरी ॿुधाई त लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन। इनमें हिकमत कहिड़ी आहे, इनमें कहिड़ो राज़ आहे जो अल्लाह थोरो कयो वरी असांखे ॼाणाए थो, असांखे मना फरमाई पाण ॼाणाए थो। उनमें उलमा हिकमतूं कुझु बयान कयूं आहिनि। हिकु हिकमत उनमें मुजादा इहा आहे, अल्लाह ताला जेको असां ते थोरो कयो आहे, एहसान कयो आहे, हिकु आम एहसान नाहे, ऐं अल्लाह जो उहो अज़ीम एहसान आहे जो न ॾियण वारी शइ असांखे अल्लाह ॾिनी आहे। कीअं न ॾियण वारी शइ ॾिनई? आमिना जो लाल अल्लाह जो महबूब आहे, छा आहे अल्लाह जो
वो महबूब कंहिंखे ॾिबो आहे? महबूब कंहिंखे ॾिनो कोन वेंदो आहे। भला जे मुंहिंजे ॻाल्हि ते पत न अचेव, हलो त भिटाई साहब कोन्हा पुछो, चओ सुभान अल्लाह। भिटाई साहब छा थो फरमाए? भिटाई साहब फरमाए तो अखियुनि में थी वेह तवारे छपर धकिया, तोखे न ॾिसे ॾोह आऊं न ॾिसां की ॿियो। भिटाई साईं त फरमाए तो ॾिबो काथे आहे? ॾिबो त नाहे, पर ॾेखारबो बि महबूब नाहे। तॾहिं त भिटाई साहब अर्ज़ु कयो अखियुनि में थी वेह तवारे छपर ढकिया, पिमड़ियूं पंहिंजूं मिलाए छॾियां, छपरनि खे वराए छॾियां, तोखे न ॾिसे ॾेह। छपर बंद इन जे लाइ कया त जीअं माण्हू तोखे न ॾिसण, तूं मोचो आहे मां ई तोखे ॾिसां, तंहिंजे करे अखियुनि में थी वेह तवारे छपर ढकिया, तोखे न ॾिसे ॾेह आऊं न ॾिसां की ॿियो। अखियुनि में अखियूं करे छॾींदुसि बंदि, ॿाहिरियां तोखे ॾिसी कोन सघंदा, ऐं मां वरी तोखां सवा ॿिए खे ॾिसंदुसि कोन। त महबूब ॾियण जी शइ नाहे। चओ महबूब ॾियण जी शइ ॾिबी त नाहे, ॾेखारबी बि नाहे। जे भिटाई साहब रहमतुल्लाह अलैह फरमायो। हाणे अल्लाह ताला फरमायो मन अल्लाह अलल मुमिनीन, मां रब जो मोमिननि ते थोरो आहे। मोमिनो मुंहिंजो एहसान अथव। महबूब जेका न ॾियण वारी शइ आहे, मां रब तव्हांखे ॾिनी आहे, तंहिंजे करे मां रब जो तव्हां ते थोरो आहे। अलाह जो थोरो आहे या न? जेका शइ ॾियण जी नाहे, ॾेखारण जी नाहे, अलाह उहा असांखे अता फरमाई। तॾहिं अलाह फरमायो हे आम एहसान थोरो नाहे जेको ॼाणाइजे न, हे अहिड़ो थोरो आहे, अहिड़ो एहसान आहे, अहिड़ी तव्हां ते महिरबानी आहे जेका न करण वारी शइ कई वई, ॾेखारण वारी शइ कान हुई, अव्हांखे ॾेखारी वई, अव्हांखे ॾिनी वई, तव्हांखे ॿुधायो वियो। त हाणे जेको बि इन जे पुठियां लॻंदो उहो बि मां रब जो महबूब थींदो। हे त महबूब आहे जेको हिन सां मोहबत कंदो, उहो बि मां रब जो महबूब थींदो। हे त मुंहिंजो महबूब आहे जेको हिन जी इत्तिबा कंदो, उहो बि मां रब जो महबूब थींदो। अल्लाह फरमायो कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह व यग़फिर लकुम ज़ुनूबकुम। अल्लाह ताला फरमायो महबूब तूं इन्हनि खे फरमाए जे अल्लाह सां मोहबत करणु चाहियो था, फत्तबिऊनी, मां मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इत्तिबा कयो, मुंहिंजी ताबेदारी कयो, मुंहिंजे पुठियां अचो, नतीजे में युहिब्बुकुमुल्लाह व यग़फिर लकुम ज़ुनूबकुम। अल्लाह तव्हांजा गुनाह त बख़्शींदो, पर रब तव्हांखे पंहिंजो महबूब बि बणाईंदो। इन हबीब जी इत्तिबा उहा शइ आहे, उन जी ताबेदारी उहा शइ आहे, उन जे सुन्नतुनि ते हलण जो नतीजो इहो निकिरंदो जो अल्लाह तव्हांजा गुनाह बि बख़्शींदो, अल्लाह ताला तव्हांखे पंहिंजो महबूब बि बणाईंदो। हाणे जेको बि नेक नियतीअ सां, भली नियत सां हुज़ूर जे पुठियां ईंदो, मुंहिंजा उहो कामयाबु थींदो। हिकिड़ो अचे थो पर नियत जे करे सुठी कान्हे त उहो कामयाबु कोन थींदो, छो त अचण जी त खोड़ दावा कंदा, पर उहा रुगो उन्हनि जी ठली दावा हूंदी। अल्हम्दुलिल्लाह अहले सुन्नत व जमात वारा हुज़ूर जे पुठियां अचण वारा हंध नेक नियतीअ सां, दिलि सां ऐं मोहबत सां ईंदा। अल्लाह ताला फरमायो मुंहिंजो एहसान अथव जो मां तव्हांखे महबूब ॾिनो आहे, तव्हांखे ॾेखारियो बि आहे। हाणे हिन जो दीदार बि कयो, वेहो बि सही, ताबेदारी बि कयो, उन जे हुकुमनि ते अमल कयो, त मां रब तव्हांखे बि पंहिंजो महबूब बणाए छॾींदुसि। तो यकीनन अल्लाह ताला असां ते जेको थोरो ॼाणायो सो सही आहे, जो त रब पंहिंजो महबूब अता फरमाए। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब
अल्लाह इन थोड़े ॼाणण में ॿी हिकु बतई आहे त अल्लाह ताला दुनिया में असांखे कई नेमतूं ॾिनियूं आहिनि। अल्लाह असांखे औलाद ॾिनो, इहा बि चाहे अल्लाह जी। अल्लाह असांखे ज़िंदगी ॾिनी, साध अल्लाह जी। अल्लाह अखियूं ॾिनियूं, कन ॾिना, हथ ॾिना, ज़ुबान ॾिनी, पेर ॾिना, अल्लाह जे लाइ बाक़ी उज़वा ॿियनि कमनि जे लाइ अल्लाह अता फरमाया, इहा बि अल्लाह जी नेमत आहे। बनियूं ॿारहं मिल्कियतूं अल्लाह ॾिनूं, साध अल्लाह जी महिरबानी आहे। ऐं दोस्त भला अल्लाह ॾिना, इहा बि अल्लाह जी असांजे मथां महिरबानी आहे। अल्लाह ताला जूं त महिरबानियूं कई आहिनि, पर इन तमामु नेमतुनि ऐं महिरबानियुनि जो हाल इहो आहे जो उन्हनि मां का बि महिरबानी तव्हां सां अॻिते साथ कान थी ॾे। एसी ताईं जो जॾहिं क़यामत जो ॾींहुं थींदो, असांजे जिस्म में जेके अल्लाह जूं अता थियल नेमतूं आहिनि, इहे ई असांजे ख़िलाफ़ शाहिदी ॾींदियूं। हथ असांजे ख़िलाफ़ शाहिदी ॾींदा, मौला हे फलाणो गुनाह हिन मूंसां कयो। कुरान फरमायो, अल-यौम नख्तिमु अला अफ़वाहिहिम, मुंहं ते मोहर लॻंदी, ज़ुबान बंदि। छो त ज़ुबान सां केतिरा माण्हू उते बि कूड़ ॻाल्हाईंदा। असां इहो गुनाह जो कमु कयो ई न आहे, मलाइकनि ईअं लिखी छॾियो हूंदो। अल्लाह ताला फरमाईंदो, मुंहिंजा मलाइक कूड़ कोन था लिखी सघनि, पर जेकॾहिं तोखे भला शौक़ु एतिरो कूड़ जो आहे त तुंहिंजे वात ते मोहर थी लॻे। उज़वा तुंहिंजा ॻाल्हाईंदा, उज़वा माण्हूअ जा ॻाल्हाईंदा, हथ ॻाल्हाईंदा अगरि हथनि सां गुनाह कयो हूंदई, कन ॻाल्हाईंदा अगरि गुनाह कननि सां कयो हूंदई, परायूं गिलाऊं गीबतूं इल्ज़ाम बोतान ॿुधा हूंदई, वेही करे इल्ज़ामनि गिलाउनि वारनि बोताननि वारनि कचहरियुनि में वञी वेठो, परायूं गिलाऊं गीबतूं वेठे ॿुधई। गुनाह कननि सां कया हूंदई, कन शाहिदी ॾींदा, पेरनि सां गुनाह कयो हूंदई, पेर शाहिदी ॾींदा। असांजा उज़वा आहिनि पर असांजे ख़िलाफ़ थी बीहंदा। बाक़ी नेमतुनि जो हाल इहो आहे, औलाद त आहे, पर जॾहिं असां अखियूं बूटे अॻे जान जो सफ़र कंदासीं, औलाद असां सां गॾु कोन हलंदो, माल कोन हलंदो, बनियूं ॿार हर शइ ते रहिजी वेंदी। दुनिया फानी आहे, दुनिया जूं नेमतूं बि फानी आहिनि। कुल्लु मन अलैहा फ़ान, हर शइ ते फना आहे, सभु शइ फना थी वेंदियूं, फानी आहे, अॻिते हलंदियूं ई न। अल्लाह फरमायो, नेमतूं त ॿियूं बि कयूं अथमि, महिरबानियूं एहसान ॿिया बि तव्हांजे मथां आहिनि, पर हिकिड़ो थोरो, हिकु नेमत, हिकु एहसान अव्हांखे अहिड़ो मारब ॾिनो आहे, अहिड़ो त तव्हां ते थोरो कयो आहे जो दुनिया में बि उनजो अव्हां सां साथ आहे। क़बर में पहुचंदो सभु मोटी ईंदा, पर क़बर में बि तव्हांजो साथ ॾींदो त हशर में बि साथ ॾींदो। सुभान अल्लाह चओ। साईं साईं दुनिया में बि उम्मत जो साथ ॾिनो, चओ सुभान अल्लाह। तबरानी शरीफ़ जी हदीस आहे, जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो आख़िरी ॾींहुं थियो हिन दुनिया तां हलण जो, आख़िरत जो सफ़र पिया फरमाए, इज़राइल अलैहिस्सलाम आए, ॿार दर ते बीठो आहे, ॿाहिरां पियो सलाम करे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजे अंदरि आल बैतन खे फरमायो, पंहिंजे अज़वाज मुतहरात खे फरमायो, ॿार सलाम अचे पियो, कोई आम माण्हू न आहे, को ख़ासि माण्हू आहे, तंहिंजे करे तव्हां पासे ते थी वञो, उनखे अंदरि अचण जी इजाज़त ॾियो। थिया पर्दे में उहो साहिल जेको ॿाहिरियों सलाम करण वारो हो, ॿियो कोन हो, हज़रत इज़राइल अलैहिस्सलाम हो। आयो नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम हज़रत इज़राइल खां पुछो, इज़राइल कीअं अचणु थियो आहे, कीअं आयो आहे? जे तक ज़ाहिरन अम क़ाबिदन, ज़ियारत करण जे इरादे सां आयो आहे या मोहम्मद खे वठी हलण जे इरादे सां आयो आहे? कहिड़ो इरादो अथई? अॼु कंहिंसे जे तोक ज़ाहिरन व क़ाबिदन, मां सिर्फ़ु वठण लाइ कोन आयो आहियां, पर साईं मां अव्हांजे दीदार जे लाइ बि आयो आहियां। अल्लाह जो हुकुम आहे, वञ पहिरियां सलाम चइजां, इजाज़त मिलई त अंदरि वञजां, न मिलई त ॿाहिरां वापसि हलियो अचां। हिकु नंबर। ॿी ॻाल्हि, जॾहिं अंदरि तूं वञे, हुज़ूर मुंहिंजे महबूब जे ख़िदमत में पहुची, हुज़ूर खे अर्ज़ु कजां,
जेकर मुझो महबूब अचणो चाहे तो वठी अचजा, न अचणो चाहे तो वापस हलियो अचजा। असांजो मौत इस्तरारी आहे, असांजो मौत छा आहे? इस्तरारी आहे, मजबूरन ईंदो, चाहियो त बि अचे, न चाहियो त बि अचे। इजराइल कंहिंखां कोन पुछंदो त कब्ज़ो कयो रूह न छॾिया तोखे, ईंदो हथ वञी वॾो ईंदो। उधर खे कंहिं क़िबला मां वॾनि वॾनि बादशाहनि, वॾनि वॾनि शहनशाहनि जा रूह कब्ज़ करण वियुसि। मूंखे कंहिंजे लाइ बि अलाह ईअं कोन हुकुम फरमायो त इजाज़त वठिजा, पर हाओ महबूब तो वटि आयो आहे, अलाह जो हुकुम आहे त पहिरियां इजाज़त वठां। नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, ठीकु आहे, ऐन खल्लफ्त हबीबी जिब्रील, मुंहिंजे यार जिब्रील खे काथे छॾे आयो आहे? अॼु तूं आयो आहे, हेतिरा भेरा जो जिब्रील मूं वटि ईंदो रहियो, अॼु जिब्रील तोसां साण न आहे, मुंहिंजो यार जिब्रील किथे छॾे आए? साईं जिब्रील आसमान ते आ, छो? अवां जे इस्तक़बाल जे लाइ मलाइकनि जूं कतारूं पियो लॻराए, सुफ़ूं पियो ॿधराए। अॼु अवां जो मथे इस्तक़बाल थी रहियो आहे, तंहिंजे करे इस्तक़बाल जा इंतज़ाम जिब्रील जे हवाले आहिनि। तूं घणो ईंदो वेंदो आहीं जिब्रील हुज़ूर जी ख़िदमत में, तोखे ख़बर आहे, कंहिंजे मिज़ाज जी ख़बर हूंदी आहे न, पोइ इस्तक़बाल लाइ उन्हनि खे बीहारबो आहे। अवां जेको अचण वारो आहे उनजे मिज़ाज जी, तबीयत जी अवां ख़बर आहे, तंहिंजे करे इस्तक़बाल जे लाइ बि अमलो अहिड़ो ई बीहारबो, अहिड़ा माण्हू बीहारबा। जिब्रील तुंहिंजे हवाले कम आहे, तूं सॼो इस्तक़बाल कराईंदे। या रसूल अल्लाह, मथे आसमाननि ते मलाइकनि जो जिब्रील कतारूं पियो लॻराए। इहा अञा ॻाल्हि हली पे त जिब्रील बि अचे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिब्रील खां पुछो, जिब्रील जी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इजराइल आयो आहे, अलाह जो हुकुम खणी आयो आहे, मां हलणु चाहियां थो। बुखारी शरीफ़ में हदीस आहे, जॾहिं उहो वक़्तु आयो त हुज़ूर जी ज़ुबान मुबारक ते अल्लाहुम्मा रफ़ीक़ल आला, अल्लाहुम्मा रफ़ीक़ल आला, अल्लाहुम्मा रफ़ीक़ल आला, माना रफ़ीक़ आला खे मां चाहियां थो। जिब्रील खे फरमायो, मां हलणु थो चाहियां, पर जिब्रील ॻाल्हि ही आहे, अहिड़ी का ॻाल्हि ॿुधाए, अहिड़ी बिशारत ॾे, अहिड़ी ख़ुशख़बरी ॿुधाए जो मां मुहम्मद जी दिलि ठरी पवे। ख़ुशख़बरी बिशारत ॿुधाए। जिब्रील अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तमाम आसमाननि जा दरवाज़ा अव्हां जे लाइ खोलिया विया आहिनि। पहिरें आसमान खां सतें आसमान ताईं सभई मलाइक सगोरा अॼु हमद सना खे छॾे अव्हां जे इस्तक़बाल जे लाइ बीठा आहिनि, अव्हां जे मथां सलातो सलाम में मसरूफ़ आहिनि। सभिनी मलाइकनि खां अॼु अल्लाह तव्हां जो इस्तक़बाल कराईंदो। तंहिंजे करे इहा मां तव्हांखे बिशारत ॿुधायां। हुज़ूर फरमायो, लिवजहि रब्बियल हम्द, अल्लाह जे लाइ हम्द आहे। पर जिब्रील इहा न, अञा ॿी का ख़ुशख़बरी ॿुधाए। या रसूल अल्लाह, जन्नत जा दरवाज़ा अव्हां जे लाइ अल्लाह ताला सभु खोलराए छॾिया आहिनि। गिलमान जन्नत जा अव्हां जे इस्तक़बाल जे लाइ जन्नत जूं हूरूं जेके क़यामत जे ॾींहुं मोमिननि खे मिलंदियूं, सभई तो मुहम्मद जे इस्तक़बाल लाइ बीठियूं आहिनि। एॾियूं हूरूं, रिवायतुनि में ईंदो आहे, लव अज़हरत अनमिलतम मिन समा लग़लबत नूरहा अला नूर शम्स वल क़मर। जेकॾहिं हूर पंहिंजी रूह हीअं चीच आंगुर आसमान मां दुनिया ते हीअं ज़ाहिर करे, उन में एतिरी त नूरानीअ ते रोशनी आहे, एॾी रोशनी आहे जो उन जी रोशनी चंड जे रोशनीअ ते त ग़ालिब अची वेंदी, पर सिज जे रोशनीअ ते बि ग़ालिब अची वेंदी। अहिड़ियूं हूरूं अल्लाह तव्हांखे हुज़ूर जे सदक़े में अता फरमाईंदो। पर जॾहिं हुज़ूर मेराज जे राति मथे क़दम रखियो जन्नत में, इन्हनि हूरुनि जो वरी हुज़ूर जो हुस्न ॾिठो त सभई हैरान रहिजी वई। बिना पाछे तुंहिंजो पाको जिस्म मके खे न वेहण जो, तो ते हुकुम वधो यूसुफ खां तुंहिंजो यार हुस्न
रान नबी तुझे शान मथा त्या कुर्बान नबी तुझे शान मथा त्या कुर्बान नबी गोरिया बार बचा जिंद जान नबी तुझे शान मथा सही गिलमान हुरू सब आवाज इस्तक़बाल ला भी जान हुजूर फरमायो ले वजह रब्बे अलहम्द मुझे रब जे लाइ उन जे रज़ा जे लाइ हम्द पर जिब्रील अञा न का ॿी मां ख़ुशख़बरी थो ॿुधणु चाहियां सही सॼी काइनात जो अव्हां जे तरफ़ ॾिसी रही आहे ही सॼी आसमान जे मलाइक सगोरा गिलमान हुरू सभु अव्हां जे इस्तक़बाल जे लाइ अञा ॿी कहिड़ी बिशारत तव्हां ॿुधण था चाहियो साईं मूंखे ख़बर नथी पवे अव्हां पाण ई ॿुधायो हुज़ूर फरमायो जिब्रील मां तोखां पंहिंजे गम जे बारे में पुछण थो चाहियां हिक ॿार जे बारे में पुछण थो चाहियां या रसूल अल्लाह कहिड़ो गम आहे अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जिब्रील मां तो हलां थो पर मां तोखां इहो थो पुछण चाहियां मल कुराइल कुरान मिन बादी मूंखां बाद में जेके क़ुरान करीम खे पढ़ण वारा हूंदा उन्हनि जो केरु हूंदो रमज़ान जे रोज़ेदारनि जो केरु हूंदो हुज्जा जे बैतुल्लाह जो केरु हूंदो राति जे क़याम करण वारनि जे लाइ केरु हूंदो मुत्तक़ीन परहेज़गारनि जे लाइ केरु हूंदो मुंहिंजे उम्मत जो छा थींदो मां पंहिंजे उम्मत जे बारे में ख़ुशख़बरी ॿुधणु चाहियां थो उम्मत जे बारे में ख़ुशख़बरी ॿुधाए त मुंहिंजी दिलि ठरे त मां हलां या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो फरमान आहे जन्नत सभिनी जे मथां हराम आहे जेसीं ताईं अव्हां जन्नत में कदम न रखंदो को नबी रसूल बि जन्नत में कोन वेंदो जेसीं ताईं अव्हां जी उम्मत जन्नत में कदम न रखंदी तेसीं ताईं अल्लाह ताला जन्नत ॿियनि उम्मतुनि जे मथां हराम फरमाई आहे भली आया त अॻ में हा पर वेंदा जन्नत में बाद में सभ खां पहिरियां अव्हां जी उम्मत जन्नत में हलंदी अल्लाह जो वाइदो आहे वलसौफ युतीक रब्बुक फतरदा महबूब तोखे एतिरो ॾींदुसि जो तो मोहम्मद ख़ुशि थी वेंदे फरमाइंदा इज़ल्लन अर्दा हज़रत अली सैयदी रिवायत आहे मौलाए कायनात फरमाइंदा नबी करीम अलैहिस्सलाम इन आयत जे नुज़ूल खां बाद में फरमायो पाण फरमायो जे इहा ॻाल्हि आहे अल्लाह एॾो ॾींदो जो मां राज़ी थी वेंदुसि त पोइ मां कोन राज़ी थींदुसि जेकॾहिं मुंहिंजो हिकु उम्मती बि ववाहिदुम मिन उम्मती फिन्नार हिकु उम्मती बि मुंहिंजो जहन्नम जे बाहि में हूंदो मां राज़ी कोन थींदुसि ख़ुशि तॾहिं थींदुसि जॾहिं सभिनी खे जन्नत वठी हलंदुसि की रज़ा चाहते हैं दो आलम चो सुभान अल्लाह खुदा की रज़ा चाहते हैं दो आलम खुदा की रज़ा चाहते हैं दो आलम खुदा चाहता है रज़ाए मोहम्मद खुदा चाहता है रज़ाए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह फरमायो हबीब एतिरो ॾींदुसि तो तूं राज़ी थी वेंदे जिबरील अर्ज़ कयो या रसूल अल्लाह जन्नत सभिनी ते हराम आहे जेसीं ताईं अव्हां जी उम्मत न हलंदी कहिड़ो जन्नत में न ईंदो साईं फरमायो जिबरील बस इहा ई ख़ुशख़बरी ॿुधणु चाहियां पियो तो ॿुधाई हाणे मां हलण जे लाइ तयारु आहियां विसाल वारे टेम में बि पंहिंजी उम्मत खे यादि फरमायो चओ सुभान अल्लाह जिते माण्हुनि खे केरु यादि कोन हूंदो आहे उम्मत मुस्तफ़ा खे यादि हुई
अल्लाह फरमायो नेमतूं त तव्हांखे ॿियूं बि ॾिनमि तव्हांजे जिस्म में बि नेमतूं जो आहिनि पर अव्हां जे ख़िलाफ़ शाहिदी ॾींदो मुस्तफ़ा अहिड़ी त नेमत ॾिनी आहे जेकॾहिं चप मुबारक खोलींदो तॾहिं तव्हांजे शफ़ाअत जे लाइ खोलींदो ख़िलाफ़ त खोलींदो जेकॾहिं ज़ुबान खोलींदो त उम्मत जे शफ़ाअत जे लाइ लाला उम्मत जी शफ़ाअत फरमाए त नेमतूं त ॿियूं बि आहिनि तुंहिंजे जिस्म में नेमतूं तुंहिंजे ख़िलाफ़ औलाद हिते रहिजी वेंदो माल हिते रहिजी वेंदो बनियूं ॿारा हिते रहिजी वेंदा दोस्त अहबाब हिते रहिजी वेंदा क़बर में केरु गॾु कोन हलंदो पर मदीने वारो हुते वेहींदो अज़ीज़ मूंखे दफ़न करे जा हलिया त मूं वटि हुज़ूर ईंदो अज़ीज़ मूंखे दफ़न करे जा हलिया त मूं वटि हुज़ूर ईंदो हिननि लतारे दफ़न कयो हुन ज़िमो खयो ज़रूर ईंदो हिते बि साथ त क़बर में बि उम्मत जो साथ चओ सुभान अल्लाह ॾाढा सभई सुभान अल्लाह चओ हशर में बि उम्मत जो साथ ॾींदा हशर वेल हूंदास मेरा जरणा तनी में मोहम्मद परे खां सुञाणा हुदुस छोट कारे दो झंडे हथन में मुझो मुस्तफ़ा पाक पधरो लखन में जीअं गुल गुलाबे सुहिणो गुलन में जहन्नम के जहदी हुदी मौज मस्ती उन बाए खे भी हटाए का हस्ती रवायतुनि में ईंदो आहे जहन्नम जी बात ये भड़को ॾही ॿाहिरि निकिरंदी अहिड़ो त तेज़ी सां निकिरंदी जो सॼो हशर खां घबराइजी वेंदो हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था एसी ताईं जो मुंहिंजो ॾाॾो हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम बि उन घड़ीअ में मां मुहम्मद जे चेहरे ॾे निहारींदो साईं इनखे तूं ई हटाईंदे चओ सुभान अल्लाह हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे पाणीअ जो हिकिड़ो प्यालो हथनि मुबारकनि में हूंदो उनखे खणंदा उनजो जनम जे ॿाहि खणंदा त जीअं वेही उथी आई ईअं हेठि वेही वेंदी उहो पाणी छाजो हूंदो अल्लाह जे ख़ौफ़ जे करे ख़ुदा जे डप जे करे जेके अखियुनि मां तो ॻोढ़ा ॻाढ़िया हूंदा उन्हनि ॻोढ़नि खे गॾु कयो थो वञे जमा कयो थो वञे इहो ॻोढ़नि जो पाणी हूंदो उम्मत जे रोअण वारो पाणी हूंदो जेको हुज़ूर खे ॾिनो वेंदो पाण जनम जे ॿाहि खणंदा त ॿाहि हेठि ये तुझे पाणीअ जो ख़ौफ़े ख़ुदा जे करे अल्लाह जे डप जे करे गुनाहनि खे यादि करे उन्हनि जे मफ़रत जे लाइ उन्हनि जे बख़्शिश जे लाइ आधी राति जो उथी जेको तो रुनो हूंदो ख़िलवत में वेही करे जेको अल्लाह खे ॿाॾायो हूंदी अखियुनि मां ॻोढ़ा निकिता हूंदा उहे महफ़ूज़ कया था वञनि उन्हनि एॾो पावर आहे जो जहन्नम जे ॿाहि खे विसारे छॾियो चओ सुभान अल्लाह ऐं मोमिन जॾहिं पुलिस रात खे क्रॉस कंदो न पुलिस रात खे क्रॉस कंदो असांजे मुर्शिद हज़रत रोज़े वारे रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो आहे हदीस में ईंदो आहे मोमिन जॾहिं जहन्नम जे पुलिस रात क्रॉस करण लाइ ईंदो जहन्नम दाहूं कंदो रोह या मोमिन या जुज़ या मोमिन फ़इन्न नूरक युत्फ़ी नारी मोमिन जल्दी हलंदो वञ जल्दी जल्दी गुज़रंदो वञ जल्दी जल्दी क्रॉस कंदो वञ छो त तुंहिंजे ईमान वारो नूर मां जहन्नम जे बाहि खे विसाए रहियो ज़ोर सां सुभान अल्लाह चओ मोमिन अल्लाह जा वली जॾहिं जहन्नम जे मथां पुलिस रात जे मथां पेर रखंदा त जहन्नम खां दाहूं निकिरी वेंदियूं
जिस या मोमिन इन नूरक युत्फी नारी। जल्दी गुरास कर, जल्दी हलंदो वञ, जल्दी जल्दी हलंदो वञ, तुम्हारो जेको नूर सो मुझे बाहि खे विसाए रहियो। ॻोड़नि में बि हुजूर जे उम्मत जे ॻोड़नि में बि इहो कमाल आहे। पर मां इहो अर्ज़ कंदो हलां, इहो ॻोड़े जो कमाल कोन्हे, इहो रसूलुल्लाह जे हथ जो कमाल आहे। हुजूर जा हथ मुबारक हुन सां लॻंदा त हुननि ॻोड़नि में बि कुवत अची वेंदी, एॾो पावर अची वेंदो जो जहन्नम जे बाहि खे विसाए वेंदा। पोइ ख़बर पवंदी दुनिया खे रसूलुल्लाह जी ताक़त ऐं पावर छा आहे। जेके मुनकिर आहिनि त बाबा हुजूर में ताक़त न आहे, हुजूर में पावर न आहे। मोदी साहब ईअं कोन्हे, हुजूर में घणो पावर आहे, ताईं में घणो पावर आहे। तोखे इहा त ख़बर आहे सभु कंहिंखे त मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चंड खे इशारो कयो त बहादुर थी करे हेठि आयो। इशारो थियो हो, चंड खे छा थियो हो? आंगुर उते चंड ते हुजूर कान रखी। साईं जे चाहे ना त आंगुर बि उते पहुचाए पे सघिया। जे मुस्तफ़ा जो हथ मुबारक जन्नत में मौजूद अंगूरनि जे गुच्छे ताईं पहुची सघे थो त चंड त हेठा रसूलुल्लाह जो हथो ताईं कीअं नथो पहुची सघे। हुजूर आंगुर रखंदा त बि थी पियो सघे, पर चंड त बीहे ई कोन हो त अॻे वीचारो ज़रा थी वञे जे हुजूर जे आंगुर लॻे सां। पर हुजूर इशारो फरमायो। हाणे आंगुर इशारो बाद में थिए थो। इहो जेको इशारो वेंदो आहे, इशारो, इहो इशारो हिकु ख़्याली शइ आहे, हिकिड़ी वहमी शइ आहे। इशारो हिकिड़ी ख़्याली शइ आहे। ऐं हिन पखे ते इशारो कयां थो, आंगुर त मुंहिंजी कान थी वञे पर इशारो वञे थो। जो आंगुर खां बाद में इशारो थो वञे, इहा हिकिड़ी ख़्याली शइ आहे। मां ॿुधाइण इहो थो चवां त जेका ख़्याली शइ आहे उन हुजूर जे ख़्याली शइ में एतिरो पावर आहे जो उहा ख़्याली शइ चंड ताईं पहुचंदी आहे त चंड खे हेठि लाहे ईंदी आहे। ख़ुदि हुजूर जो पावर छा हूंदो, चओ सुभान अल्लाह। हिन उम्मत जी बख़्शिश कराइण मुस्तफ़ा जे अॻियां का वॾी ॻाल्हि न आहे। हुजूर जे अॻियां को मसइलो न आहे। मता कोई सम्झे हेॾी उम्मत आहे, गुनाहगार आहे, कीअं। मदीने वारे जे अॻियां को मसइलो कोन्हे। हुजूर जो रुॻो चपल मुबारकनि चोड़नि जी देरि हूंदी। सुभान अल्लाह चओ। जिनको बारे दो आलम की परवाह नहीं, जिनको बारे दो आलम की परवाह नहीं, ऐसे बाजू की कुव्वत लाखों सलाम मुस्तफा जाने रहमत लाखों सलाम शमाए बज़ में हिदायत लाखों सलाम। तला के नेमतुन जो पर उन जो साथ हमेशा कोन हलंदो। अल्लाह ताला फरमायो मां हिकु नेमत उज़मा अहिड़ी त तव्हांखे अता फरमाई आहे जंहिंजा नफ़ा फ़ाइदा दुनिया में बि आहे, क़ब्र में बि हूंदव, हशर में बि मिलंदव। तंहिंजे करे मां रब जो तव्हां मोमिननि ते वॾो एहसान आहे। आम नेमत न आहे जंहिंजो साथ हमेशा न हुजे। उहा नेमत मां तव्हांखे ॾिनी आहे जंहिंजो साथ हमेशा तव्हां सां हूंदो। बसि आख़िरी हिकु मत ॿुधो, हुन खां बाद में दुआ ख़ैर। ज़ोर सां सुभान अल्लाह चओ। थोरो अलाह इन जे लाइ बि ॼाणायो असां अहले सुन्नत जो अक़ीदो आहे त हुजूर जी ज़ात नूर आहे। जो हुजूर जी ज़ात नूर आहे। छो त काइनात में अञा कुझु न ठहियो त सभ खां पहिरियों अल्लाह मुस्तफ़ा जो नूर पैदा फरमायो। उन नूर खे अल्लाह ताला बशरी लिबास में करे दुनिया ते मबूस फरमायो। अगर हुजूर पंहिंजे असली सूरत में अचनि हा केरु ॾिसी कोन सघे हा।
फ़ाइदो हासिल करे कोन सघे हा, नफ़ो कंहिंखे मिली न सघे हा, केर हुजूर सां वेही न सघे हा। अल्लाह ताला फरमायो जे महबूब के असली सूरत में मोकिलिया हा, जेका हुजूर जी ज़ाती नूरानी सूरत है। अवां ज़ियारत न करे सघो हा, हुजूर सां कचहरियूं न करे सघो हा, मुस्तफ़ा खां फैज़ न वठी सघो हा, हुजूर खां पिराए कोन सघो हा। हाणे तव्हां जे फ़ाइदे जे लाइ तव्हां इंसाननि जे सूरत में मां पंहिंजे हबीब जे नूर खे मोकिलियो आहे त जीअं तव्हां हुजूर जी ज़ियारत बि करे सघो, मुस्तफ़ा सां गॾु वेही बि सघो, हुजूर खां फैज़ बि वठी सघो, हुजूर खां फ़ाइदा बि वठी सघो। पोइ तव्हां जे फ़ाइदे जे लाइ मां बशरी लिबास जे अंदरि हबीब खे दुनिया ते मोकिले तव्हां मोमिननि जे मथां थोरो कयो आहे। तॾहिं अल्लाह फरमायो मुंहिंजो थोरो अथव। अल्लाह महबूब पंहिंजो ॾिनो, इहो बि अल्लाह जो थोरो। अल्लाह नेमत उज़्मा ॾिनी जंहिंजा फ़ाइदा बाक़ी हमेशा आहिनि, इहो बि अल्लाह जो थोरो आहे। अल्लाह पंहिंजे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इंसानी सूरत में मोकिले तव्हां असांजे फ़ाइदे जे लाइ, तव्हां असांजे रहनुमाई जे लाइ दुनिया ते मबूस फरमायो, इहो बि अल्लाह जो थोरो आहे। रबीउल अव्वल शरीफ जो महीनो जंहिंमें मुस्तफ़ा जी आमद थी, चओ सुभान अल्लाह। रुगो तव्हां हुजूर जे आमद जा जश्न ऐं नग़मा कोन पिया ॻायो, हुजूर जे आमद जूं ख़बरूं रुगो असां आले सुन्नत वारा चरिया न आहियूं जो रुगो असां था ॿुधायूं। जंहिं राति मुस्तफ़ा जो मीलाद थियो हो, हुजूर जी विलादत थी हुई, उन राति बैतुल्लाह बि हुजूर जे अचण जा क़सीदा बि पढ़िया। इहे न ॾाढा सुभान अल्लाह चओ तव्हां। अल्लामा यूसुफ बिन इस्माइल नभानी रहमतुल्लाह अलैह पंहिंजे किताब हुज्जतुल्लाह अलल आलमीन में लिखियो आहे। अल्लामा नभानी तो फरमाए हुजूर जी विलादत थी, हज़रत अब्दुल मुत्तलिब बैतुल्लाह शरीफ में मौजूद हो, हुजूर जो ॾाढो आहे। फरमाए तो मां बैतुल्लाह में ॾिसां पियो बुत जेके मुशरिकन बैतुल्लाह में रखिया से ऊंधे मुंहुं हेठि किरनि पिया। साईं आयो तो बुतन में टाकड़ो पइजी वियो, तो सुभान अल्लाह। हेॾे बुत पे करिया, होॾे शैतान पे मथो पिटियो। चेला पिया जन छा ॻाल्हि आहे, जी ॻाल्हि वरी कहिड़ी आहे, ॾाढा हीला हलाईंदुसि पोइ बि उहो ॼाओ आहे जेको सॼी उमत बख़्शराए। ॾाढा हरबा कंदुसि, गुनाह कराईंदोमांसि, उन्हनि खे मुलविस गुनाहनि में कराईंदुसि, घणो ई कुझु कंदुसि। पोइ बि के सुधारे वारा हूंदा जेके हुनखे सुधारींदा, बाक़ी जेके रहिया खुया हूंदा साईं सभिनी खे बख़्शराए छॾंदो। पिटिया हिन जे लाइ त मुआरा सभु मनसूबा ख़तम थी विया। हुन में मथे में धूल विझी पिटियो पे, जॾहिं साईं आयो रबीउल अव्वल जो महीनो ईंदो आहे, असां जश्न मल्हाईंदा आहियूं त बोले यार पेरोकार वरी पिटींदा। ओ बिदतूं ना चाहे त हे छा था कयो, आओ बिदतूं इहो हाणे मौजूदु आहे त बिदतूं आहिनि या न आहिनि, तोखे बि बिदत जे नज़र असांखे बिदत नज़र ई कान थी अचे। साईं आयो त बैतुल्लाह हुजूर जे मीलाद जो ऐलान कयो। हज़रत अब्दुल मुत्तलिब फरमाए तो त बुत पे किरिया, मां जो ॾिठी छा पियो थिए त बैतुल्लाह जे दीवारुनि मां आवाज़ पई आई। बैतुल्लाह जी ज़ियारत कई अथव न कई आहे त अलाह ज़रूरु कराईंदो इंशाअल्लाह। अलाह भितूं दीवारूं त इहे खणी उन ज़माने में कोन हो, इन जहिड़ियूं हुयूं पत्थरनि जूं हुयूं, पर बैतुल्लाह शरीफ ॻाल्हाए पियो। हज़रत अब्दुल मुत्तलिब तो फरमाए, अल्लामा नभानी हुज्जतुल्लाह अलल आलमीन में लिखियो आहे। हज़रत अब्दुल मुत्तलिब फरमाए तो बैतुल्लाह जे दीवारुनि मां आवाज़ पे आयो, वलदल मुस्तफ़ल मुख्तार अल्लज़ी बियदिही तग़लिबुल कुफ़्फ़ार। ओ मुस्तफ़ा मुख्तार ॼाओ आहे जेको काफ़िरनि खे हलाक कंदो, मुशरिकनि खे तबाह कंदो, कुफ्र शिरक जी पार पटींदो, उनखे तौहीद ऐं वहदानियत जो सबब सेखारींदो। कंहिं आशिक़ वरी पंहिंजे लफ़्ज़ में उनजी तर्जुमानी कई जेको बैतुल्लाह जो चवे थो, अजो जाम मोहम्मद जाओ, अजो जाम मोहम्मद जाओ,
बता दो काम से हीरो के मीलाद दे रात ये ऐलान बैतुल्लाह पान भी गया सुभान अल्लाह शर्म के में शादू वाह वाह मुबारक बादू थो शर्म के में शादू थो वाह वाह मुबारक बादू थो सारे आलम ते इमदादू थो सारे आलम ते इमदादू थो मौलामी रहमतो वसालो आज जामो मोहम्मद जाओ सफी शाह अरबा मंझ आयो आज जामो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला का दुआ है अल्लाह ताला मुझे जवड़ आवाज़ों को कबूल फरमाए। आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।